संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के बजे हे 5, देख सकथो आप मन हा। और मम्मी मन का करत हे, चलो आप मन ला दिखात हंव, मन का करत हे तेला, बाड़ी तरफ होगे संगवारी, चलो दिखात हंव आप मन ला। का करत हो तुमन हा? का करत हो? का भाजी? का भाजी? तो संगवारी हो, देख सकथो हमर बाड़ी में अमारी भाजी जागे हे। देखो कत्तक अकन हवे अउ तोड़त हवे, आज सब्जी बनाबो इसे कहिके। देख सकथो ये दे। त कोन कोन ला अमारी भाजी पसंद हे संगवारी हो, कमेंट करके आप मन ह बताहू। है? हाँ संगवारी, मोला भाजी वाजी कोई इंटरेस्ट नहीं है, मोला बिल्कुल भाजी वाजी पसंद नहीं है। तबो ले बनत हे, तबो ले खा लेबो थोड़ा बहुत। और आज बनत हे, ये दे तोड़ डले हे अतेक अकन, ये दे। कोन कोन ला पसंद हे संगवारी हो, कमेंट करके आप मन ह जरूर बताहू। अउ हाँ, कामा रांधथे, खट्टा में रांधथे का एला? तिवरा दार में। हाँ संगवारी हो, आप मन ह तिवरा दार में रांधथो, चना दार में रांधथो, कमेंट करके बताहू। मोला भाजी बारे में कुछ भी नॉलेज नहीं है, उही मन बतावत हे। त कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो।